अस्सलाम वालेकुम, मैं हूँ गुल लाइफ़स्टाइल से। कैसे हैं आप? उम्मीद करती हूँ कि आप सब खैर खैरियत से होंगे। आज एक टॉपिक पे बात करना चाह रही हूँ, बहुत दिनों से सोच रही थी कि आपके साथ ये शेयर करूँ। बहुत सारे लोगों को तो इसके बारे में पता भी चल गया होगा। जी, मैं बात कर रही हूँ अहमद रफ़ी की, जो कि अब इस दुनिया में नहीं रहा। अल्लाह पाक उसकी बख्शिश करे, अल्लाह पाक उसको जन्नत नसीब करें। और उस बच्चे की उम्र तकरीबन 17-18 साल की उम्र थी और 4-5 साल पहले ही कनाडा आया था। लेकिन पिछले दिनों उसका अपने घर वालों से राब्ता नहीं हुआ, तो उनके घर वालों ने फिर नायग्रा पुलिस के साथ राब्ता किया, क्योंकि कि हमारा जो है भाई वो मिल नहीं रहा। उनकी बहनों ने किया। उनकी 3-4 बहनें हैं और वो एक ही भाई था। तो वो बहुत परेशान थे। उन्होंने जब पुलिस से राब्ता किया तो पुलिस ने कहा कि इसको आखिरी बार हमने नायग्रा फॉल का जो ब्रिज है, जो अमेरिका और कनाडा का ब्रिज है, वहाँ पे उसको देखा गया। फिर कुछ देर तफ्तीश के बाद, कुछ टाइम के बाद साथ ही पुलिस ने कह दिया कि वो उस लड़के ने खुदकुशी कर लिया वहाँ से छलांग लगा के। तो जो कि बहुत ही अफ़सोस की बात थी, बहुत अफ़सोस हुआ। अब उसने खुदकुशी क्यों की है, इससे इससे बहुत कुछ हमें सीखने को मिलता है। सबसे पहली बात है, हम लोग अपने बच्चों को इस तरह कनाडा तो भेज देते हैं पाकिस्तान से। जब वो इतना आ जाते हैं और इतना पैसा लगा देते हैं, तो वो बहुत यहाँ पे आगे परेशान होते हैं। उनके लिए बहुत बर्डन होता है यहाँ पे, पढ़ाई का भी, जॉब का भी। क्योंकि आप खुद सोचो, जो बच्चा सारा दिन स्कूल यूनिवर्सिटीज़ में जाएगा, वो जॉब किस टाइम करेगा? तो बच्चों पे बहुत ज़्यादा प्रेशर होता है। फिर पाकिस्तान में फैमिली का प्रेशर बहुत होता है। उनको ये होता है कि बच्चे, हमने तुम्हारे पे इतना पैसा लगा के कनाडा भेजा है, वापस नहीं आना। तो वो बच्चा और भी स्ट्रेस में चला जाता है। फिर उसके साथ मैंने ये भी बात सुनी है कि जो बच्चे उस बच्चे के साथ रह रहे थे लोग, पाकिस्तानी कम्युनिटी के, उनका भी उनके साथ इतना अच्छा रवैया नहीं था। एक तो बात ये है, जो लोग पहले आ जाते हैं ना, उनको ये होता है कि पता नहीं हम क्या हैं, और किसी को सपोर्ट नहीं करते। जब भी आप लोग देखोगे कोई पाकिस्तान से आपका आया है, कोई आपका पाकिस्तानी भाई आया है, तो आप उसको ज़रूर सपोर्ट करें। उसको उसका बहुत ख़्याल रखें, क्योंकि वो मेहमान है, वो भी अभी आया है आपके पास। उसको कनाडा के बारे में, इतना चीज़ों के बारे में नहीं पता। वो अकेला है, उसने फ़र्स्ट टाइम 17-18 साल की उम्र में वो घर से निकल गया है। उसने कुकिंग नहीं उसको आती। और कितने होते हैं माँ-बाप को याद करते हैं, नया मुल्क है उसके लिए, पढ़ाई है, इतना बर्डन। पाकिस्तान में तो इस उम्र में बच्चियाँ याशी करते हैं, इस उम्र में बच्चे कहाँ काम करते हैं। ये तो इन कंट्रीज़ में 15-15 साल के बच्चे काम कर रहे होते हैं। लेकिन वहाँ पे तो आपने देखा है कि इसी तरह बच्चे, मैं कहती हूँ कि 90% बच्चे इस एज के काम नहीं करते। मेरे जो अपने उसमें फैमिली में मैंने देखा हुआ है, हमारे उधर रिश्तेदारों में या मोहल्ले वालों में इस एज के बच्चे नहीं काम करते थे। तो वो बच्चा नया-नया जब कनाडा आता है, आके उस पे इतना होता है पढ़ाई का, इतना बोझ और घर के काम सब कुछ। तो आप उनके साथ बहुत अच्छे सपोर्ट किया करो। जब कोई अपना आ जाता है, आप यकीन करें, किसी दूसरी कंट्री वाले देखें, जब वो आते हैं ना, तो उनके अपने ही उनको इतना सपोर्ट करते हैं। ख़ास मैंने फ़िलिपाइन लोगों को देखा है कि फ़िलिपाइन लोग एक दूसरे को बहुत सपोर्ट करते हैं, एक दूसरे का साथ देते हैं कि ये हमारे मुल्क का बंदा है, ये कामयाब हो जाए, ये यहाँ आ जाए। आप यकीन करो, मेरा इतना दिल करता है कि मैं, हमारे लोग पाकिस्तानी इधर बहुत ज़्यादा हैं, लेकिन हमारे पाकिस्तानी, मैंने स्टूडेंट अभी तक मिसिसागा में मेरी किसी स्टूडेंट से ऐसा वो बात नहीं हुई कि जो यहाँ पे आया है। पाकिस्तान से तो इतने कम बच्चे आते हैं यहाँ पढ़ने के लिए, एक ना कोई लड़की ना लड़का। शायद मिसिसागा में हो, लेकिन मेरी तो यहाँ ब्रैम्पटन में अभी तक मैंने कोई ख़ास लड़के लड़की देखे नहीं हैं जितने कि इंडिया से लोग आते हैं। इंडिया से तो स्टूडेंट बहुत ज़्यादा आते हैं, हद से ज़्यादा यहाँ पे आते हैं। तो लेकिन जो हमारे आ रहे हैं, तो आप उनको देखो, उनका ख़्याल रखो। यकीन करो, मुझे इतना होता है कि हमारे लोग क्यों नहीं आ रहे, हमारे लोगों को भी आना चाहिए, ताकि हमारा मुल्क भी आगे जाए, हमारा मुल्क भी तरक्की करे, और हम इस तरह अपनों को बहुत सपोर्ट करें। मैं यहाँ तक यकीन करें, मैं जॉब पे होती हूँ ना, वहाँ पे जब मैं देखती हूँ ना कि फ़िलिपाइनी लोग ख़ास तौर पे, ये एक दूसरे का इतना ख़्याल रखते हैं कि ये नया नया काम पे आया है। बल्कि मेरा भी यही होता है कि हमारे डिपार्टमेंट में भी जब कोई नया स्टूडेंट आता है ना, तो उनको किसी चीज़ का पता नहीं होता। लेकिन कुछ लोगों में बड़ा एटीट्यूड होता है, वो उनको नहीं सिखाते हैं। लेकिन मेरा तो ऐसा है कि मैं उनका बहुत वो करती हूँ, ख़्याल करती हूँ कि इनको नए-नए हैं, इनको पता नहीं है, इनको हर चीज़ समझाना।
کچھ الٹا پلٹا کام بھی ہو جاتا ہے تو پھر بھی ان کو نروس نہیں کرتی ہوں کہ یہ آپ نے کیوں کر دیا ہے، تو اس کو ہنس کے کہہ دیتی ہوں کہ یہ تم نے غلط کام کر دیا، اس کو ایسے نہیں کرنا تھا، اس کو ایسے کرنا تھا۔ تو ان کو بتاتی ہوں، دیکھیں ٹائم لگتا ہے، ہر ایک کو ہر بندہ سب کچھ سیکھ ہی جاتا ہے، لیکن وقت یاد رہتا ہے کہ فلاں بندے نے میرے ساتھ ایسا کیا تھا۔ اب اگر کوئی نیا اسٹوڈنٹ آیا ہے تو آپ اس کو تھوڑی سی ہیلپ کر دو گے، اس کا خیال رکھو۔ اگر وہ ڈپریشن میں بھی ہے، آپ کو اپنی پریشانی بھی بتاتا ہے، آپ کا کام بنتا ہے اس کو کہو، اس کو سمجھاؤ کہ کوئی بات نہیں، ہم بھی جب نئے نئے آئے تھے ہم بھی اسی طرح تھے، وقت کے ساتھ ساتھ سب کچھ ہو جائے گا، سب کچھ ہو جاتا ہے، کچھ بھی رہتا نہیں ہے، تم بھی سب کچھ کر لو گے۔ بس یہ زندگی انسان کی ہونی چاہیے، صحت ہونی چاہیے، کچھ بھی کام رہتے نہیں ہیں، سب اسٹرگل سب کرتے ہیں، جب نئے نئے آتے ہیں کہیں بھی کوئی بھی جائے گا اسٹرگل ہے۔ تو اسی طرح اگر اس بچے کو بھی کوئی سمجھانے والا ہوتا تو وہ ایسا قدم نہیں اٹھاتا، یا وہ اپنے ماں باپ کے ساتھ تو ہر بات شیئر کرتا ہوگا۔ میرے بچے بھی کچھ ایسی بات ہوتی ہے جب وہ میرے ساتھ شیئر کرتے ہیں، میں ان کو اتنا اچھا سمجھا جاتی ہوں، وہ خوش ہو جاتے ہیں کہ ہاں ماما ٹھیک ہے نا۔ کچھ بھی ایسا ہوتا ہے بچے کہتے ہیں ماما فلاں کام کیسا ہوگا، یہ کام کب ہوگا، تو بچوں کو اچھا سا وہ دلاسا دے دیتی ہوں۔ ابھی بھی میرے بچے کہتے ہیں ماما ہماری فی آ رہی ہے، ہمارے اسکول اوپن ہونے ہیں ماما، بہت زیادہ یہ دینا ہے وہ دینا ہے، تو میں ان کو نہیں بھی میرے پاس پیسے ہو میں تب بھی ان کو یہی کہتی ہوں کہ کوئی بات نہیں بیٹا، آپ نے اتنا پڑھا ہے نا، یہاں تک آئے ہو تو انشاءاللہ آپ آگے بھی آسانی ہو جائے گی، کوئی مسئلہ ہی نہیں ہے۔ تو بچے خوش ہو جاتے ہیں، بچوں کو حوصلہ دینا چاہیے، نہ کہ بچوں کو ڈپریس کرنا چاہیے اور بھی نا۔ تو بس اللہ پاک ان کے ماں باپ کو جو ہے وہ حوصلہ دے، ورنہ بہت ہی یہ نہ بھلانے والی بات ہے ماں باپ کے لیے کہ اس کی اولاد اس طرح خودکشی کر لے اور پھر اس کی باڈی بھی نہ ملے، کیونکہ نائگرا فال تو آپ نے دیکھا ہے کہ وہاں کتنا تیز پانی ہے، جتنے بھی لوگ وہاں پہ میں نے ابھی تک سنا ہے، شاید کسی کی باڈی ملی بھی ہو لیکن اکثریت کی نہیں ملتی ہے، کیونکہ وہ اتنا گہرا، اتنا پتھروں والا پانی، اتنا ڈیپ ہے کہ وہاں پہ مشکل ہو جاتا ہے نا۔ تو ان کے ماں باپ کو کس طرح حوصلہ ملے گا، میں تو اسی بات کو دیکھ کے اتنا سوچتی ہوں۔ اللہ پاک ان کے ماں باپ کو صبر دے اور اللہ پاک اس بچے کی بخشش کر دے۔ اللہ پاک سب کے بچوں کے نصیب اچھے کرے، سب کے بچوں کو کامیابیاں دے، اور اللہ پاک سب کے بچوں کو جو ہے وہ نماز کی طرف لے کر آئے، کیونکہ جب دین کی طرف انسان رجوع کرتا ہے نا تو یہ خودکشی یہ ذہن میں نہیں آتی ہے، اس کو خوف ہوتا ہے کہ اگر ہم نے یہ ایسا کر لیا تو ہماری ساری زندگی بخشش نہیں ہے۔ اللہ پاک سب کو ہدایت دے، اور اللہ پاک ماں باپ کو احمد رافع کے جو ہے وہ صبر دے، اور اپنے بچوں کو جب بھی یہاں بھیجے بہت سمجھا کے بھیجیں۔ یہ عمر بھی بہت ناسمجھی کی ہوتی ہے، بچے کوئی نہ کوئی قدم اٹھا دیتے ہیں اس ایج میں۔ تو ابھی چلیں مجھے اجازت دیجیے گا، انشاءاللہ پھر اگلے ولاگ میں آپ کے سامنے حاضر ہوں گی، اس وقت تک کے لیے اللہ حافظ۔